शक्तिशाली एड़पा पूजा ननर की करम शक्ति झंडान इजता लगदम। हे करम बाबा, कर्म से महान, विचार से महान, गुण से महान, शक्तिशाली आशीर्वाद चिके। धर्म बिल्ली दगार की करम शक्ति झंडान दौले से पूजन ननर की एड़पा नू इजता लगदम, आशीर्वाद चिके। जय करम बाबा, जय करम बाबा, जय करम बाबा, जय करम बाबा, जय करम बाबा। तो ई लेखा करम मूली की शक्ति झंडा इजचा केरा और इदिन जब शक्ति झंडा गुसन बरअर की अर्जी बिनती नन्नर तो एड़पा नू धन दौलत की बढ़ोतरी मनी और साथ साथ नू एड़पा नू लड़ाई झगड़ा सब विवाद खतम मनी काली, ओन्ना मोख़ना नू सुधार मनी काली। करम बाबस की शक्ति झंडन ती बहुत ही एड़पा परिवार सुधार मनी और धन दौलत की उन्नति और तरक्की के रास्ता नू काला गे इस्तेकली दव विचार कुंदी और दव सोच कुंदी और होरमर ही जिया नू प्रेम बसायल रई और प्रेम भरा जीवन व्यतीत नना गे आशीर्वाद ख़क्खरी। एन्ने झंडा करीब करीब एम अक्कुन हुरमी सन इजता लगदम सरना एड़पा गही अगुवाई नू। जय सरना।